संगवारी हो, ये वाला वीडियो में जो कि प्रश्नावली 6.1 ला हमन हल करत हन, ओकर मैं आप मन ला दूसरा प्रश्न ला बताहूँ, ठीक है। तो ये बोलथे कि भाग विधि से, ठीक है, भाग विधि से महत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। तो संगवारी हो, भाग विधि से महत्तम समापवर्तक कैसे ज्ञात करथे, ये मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। तो देखो, ये हमन ला दे दे हे पहला प्रश्न, ठीक है, ओकरे अंदर के। तो एकर हमन निकालबो महत्तम समापवर्तक भाग विधि से, ठीक है। भाग विधि के नियम ला तो आप मन जानते हो, ठीक है, मैं अपन पुराना वीडियो में बताए हूँ संगवारी हो, ठीक है, कि भाग विधि कैसे सॉल्व करथे, ठीक है, आप मन जाके देख भी सकत हो, ठीक है। तो पहली हमन हा ये दोनों ला एक साथ लिखबो, ठीक है, ठीक है। तो भाग विधि में का होथे, ऐसे कोई भी संख्या खोजथन हमन हा, ठीक है, जेकर से वो दोनों में भाग जाना चाहिए, ठीक है। जब तक दोनों में भाग जाही तब तक के भाग देना है, जब भाग नहीं जाही तो भाग नहीं देना है, ठीक है संगवारी हो। यही हरे भाग के नियम, ठीक है। तो देखो, दोनों संख्या सम संख्या हवय, ठीक है, तो 2 से भाग जाही, ठीक है संगवारी हो। त 2 से ओला मैं हा भाग दे के देखता हूँ, ठीक है। तो देखो, हाँ, 2 से भाग जाही तो 2 के पहाड़ा ऐसे पड़े, 25 ले ज़्यादा मत होए, ठीक है। तो सीधा 12 दूनी हो गए 24, है ना, और 24 होई तो 1 मर गए, तो वो ओती बर जाही, तो 2 छक्के 12, ठीक है संगवारी हो। हाँ, अब देखथन कि 2 के पहाड़ा ऐसे पड़, 5 ले ज़्यादा मत होए, तो 2 दूनी 4, अब 1 बचिस, वो ओती गिस, तो ओला बना दिस 17। अब 2 के पहाड़ा ऐसे पड़ना, 17 से ज़्यादा मत होए, तो 2 अट्ठे 16, फिर 1 बाँच गे, अब 1 फेर ओती बर गिस, तो 6 ला बना दिस 16, तो 2 अट्ठे 16, ठीक है संगवारी हो। अब दोनों फेर सम संख्या है, फिर 2 से भाग जाही, ठीक है। तो देखो, 2 के पहाड़ा ऐसे पर 12 ले ज़्यादा मत हो, तो 2 छक्के 12, और 2 के पहाड़ा ऐसे पर 6 ले ज़्यादा मत हो, तो 2 तिया 6, ठीक है। अब देखो, 2 एकम 2, 2 चौक 8, 2 चौक 8, ठीक है संगवारी हो। अब देखो, 3 आगे मतलब विषम संख्या हो गए, ठीक है। अब विषम संख्या हो गए मतलब 2 के भाग नहीं जावे, तो हमन 3 से भाग दे के देखथन, ठीक है। तो देखो, 3 दूनी 6 और 3 एकम 3, ठीक है। अब देखो, 3 के पहाड़ा ऐसे पड़ना है, 14 ले ज़्यादा मत होए, तो 3 चौक 12, ठीक है। तो 14 में 12 घटी तो 2 बचिस, वो 2 ह ओती बर गिस, तो ओला का बना दिस, वो ह 24, ठीक है। तो 3 अट्ठे 24, ठीक है संगवारी हो। अब देखो, अभी भी 3 से जाही का, तो 3 सत्ते कतका होथे, 21, ठीक है, चल दिस। अब एती बर देखो, 3 के पहाड़ा ऐसे पड़ना है, 4 ले ज़्यादा मत होए, तो 3 एकम 3, अब 4 में 3 घटी तो 1 बचिस, वो 1 ह ओती बर गिस, तो ओला बनइस 18, तो 3 छक्के 18, ठीक है। अब संगवारी हो, देखो, एक ठो संख्या विषम हवय, दूसरा संख्या सम हवय, ठीक है। तो 3 के पहाड़ा में 7 नहीं आवे, 4 के पहाड़ा में 7 नहीं आवे, 5 के पहाड़ा में 7 नहीं आवे, 6 के पहाड़ा में 7 नहीं आवे, 7 के पहाड़ा में 7 आही लेकिन 16 नहीं आवे, ठीक है। तो संगवारी हो, हमन ला अतके कन एकर भाग देना है अउ छोड़ देना है, ठीक है। तो एमेर देखो कि एकर जब हमन निकाले हन, ठीक है, तो एकर गुणनखंड हमन ला का का मिले है, 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 3, ठीक है, यही मिले है संगवारी हो। तो अब का करबो, एला हमन हल करबो, ठीक है। तो देखो, ये दोनों के आपस में गुणा करो तो 2 दूनी हो गए 4, ये दोनों के आपस में गुणा करो तो 3 तिया हो गए 9, ठीक है। तो अब देखो, 9 के पहाड़ा चार बार पढ़ूं तो मोला का मिलही, 36, ठीक है। तो संगवारी हो, आप मन लिख सकत हव, ठीक है, ये मेर आप मन ला लिखना है, अतः, ठीक है, 252576 का महत्तम समापवर्तक 36 है, ठीक है संगवारी हो। तो यहाँ तक के हो गया आप मन के कंप्लीट उत्तर, ठीक है। जो जो हल करे संगवारी हो, स्टेप बाय स्टेप आप मन ला लिखते हुए आना है, वो आखिरी में ये लाइन ला लिखना है, ठीक है संगवारी हो। अगर जो मैं आप मन ला बताए के प्रयास करें, समझाए के प्रयास करें, आप मन के यदि समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।